तो प्रणाम करते नहीं भैया लोग, कैसन बनी लोग रे लोग। हाँ तो वीडियो में बोले क्या गल नहीं फिर और वो लोग देखी लो आ वीडियो देख के बताई लो कि कैसन बा। हाँ कि ना दहेज में मकान चाही, ना ही रुपया ना कार चाही। अरे सुना समधी महान बाए के आरमान, हमके बीबी स्मार्ट चाही। हाँ तो गांव भर में रहो बहुत में चर्चा बा, यही जब बुझ जाई कि रउआ बेदर्दिया के बियाह करा देले बनी लइकवा की। हाँ लेकिन हमार जे बियाह हो करईनी बेदर्दिया के लइका के जगह मेहरारू मिलल बा, तो बुझ जाई माने हमार हो बियाह करनी तरह पूरा पर्चा तोड़ देम, चले लायक ना रहन हमरा गांव टोला में। हाँ हमार बीबी चाहिए जौन एकदम सुपर स्मार्ट। तो का रे बबुआ स्मार्ट लड़की से बियाह करबो? ए बाबू स्मार्ट तो मिली लेकिन ओकरा खातिर काठी काठी करबो? चिट्ठी चेक परी हमके भलही, साया साड़ी लेकिन दुल्हन चाही। कि भइल ना सुहाग रात ओ भई, हमके दुल्हन चाही। भल जाई गोवा चाहे दिल्ली, हमके दुल्हन चाही। कि गौआ नगरिया में मिलल ना दुल्हिया, कि दिल्ली तू चल दिल रोशन जी। गइल डगरिया भुलाए, कि दिल्ली तू चल दिल रोशन जी। तो नमस्कार प्रणाम भाई लोग, कैसन बानी लोग। तो वीडियो कैसन लागल हो, अगर वीडियो अच्छा लगता तो एगो लाइक, एगो शेयर, एगो कमेंट आ सब्सक्राइब करी लो। बड़ी मेहनत लागता ऐसा वीडियो बनाने में भाई लोग। हाँ मैंने साहब बुझ जाई रात दिन हो जाता, तो वीडियो देखी लो आ वीडियो में बताई लो कि वीडियो कैसन लगता। आ वीडियो लोग एक से एक मिली बढ़िया बढ़िया मैंने मिली हमारे चैनल पर, जहाँ चैनल के नाम हमारे KP यादव ऑफिशियल। तो वो लोग जाई लो वीडियो देखी। जय हिंद जय भारत, प्रणाम।